पवंदो ऐं क़ौमूं सिफ़ बंदी ऐं डायलॉग सां ई ठहंदियूं आहिनि लाहौर में इंडस हॉस्पिटल जी तकरीब खे ख़िताबु कंदे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जो चवणु है त ख़बर आहे त मुल्क में लोड शेडिंग जो मसिलो है दिलि ते पथरु रखी पेट्रोल ऐं डीज़ल जा अघु वधाया आहिनि कर्ज़ ते हलंदड़ मुल्क़ केसी ताईं जीअरो रहंदो शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त साढनि टिनि हिसाब बि वरितो वेंदो या रुॻो मूंखां ई ॿिनि महीननि जो हिसाबु वरि वरितो मुल्क़ खे अॻिते वधणो आहे त समूरनि स्टेक होल्डर्स सां डायलॉग करिणो पवंदो मुल्क़ खे ग्रैंड डायलॉग जी शदीद ज़रूरत आहे बंगाली असां न हुआ पर उन्हनि बार तौरु पेश कयो वियो ऐं उन्हनि मां जान छॾाई वई हाणे बंग्लादेश जी एक्सपोर्ट चालीह चालीह अरब ऐं असांजी सतावीह अरब डॉलर्स ते आहे ज़िद ऐं अञा पवंदी क़ौमूं सिफ़ बंदी डायलॉग सां ई ठहंदियूं गंबट में चार महीना अगु गुम थ मासूम नीगरी मेहरुणा खोड़ो पुलिस जरिए फेरी होम पौती इन हाले से फेरी होम की चेयरपर्सन टाइम न्यूज़ रिपोर्टर फारुक सूमरों से ाल्ह बोल कई है